हेलो हाय नमस्ते प्रणाम। हम बनी पूनम राज और आप सबके बता देतनी कि आज हम बहुत खुश बनी, बहुत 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 खुश बनी। काहे कि आज हमार आवे वाला बाड़न जिगर के टुकड़ा, काहे कि हमार बेटा आवे वाला बा। और अभी फ़िलहाल में बजे 10:30 11:30 बजे पहुँचे वाला बावन जब बक्सर और रिसीव करे जाएम हम स्टेशन। और उन लोग के आवे से पहले हम पहले खाना वाना बनौले बनी कढ़ी चावल पकौड़ी चटनी वगैरह खाए के बाद आ जाइन जा खाए। और बहुत दिन के बाद बबुआ हमरा आवता हमरा पास, काहे कि दीदी अपना घरे रखत रहिया, यही की वजह से अपन घरे रहलिया जा। आज बबुआ आवता हमर बक्सर, हमरा जगुन बहुत खुश बानी हम आज, काहे कि हमार जिगर के टुकड़ा हमार लाल आवता ना आज बक्सर। और रउआ सब औती के साथ रउआ सबके हम वीडियो में मिलाएम जरूरी हमार बेटा कैसन हो गइल बा, ठीक बा। ऐसे में फ़िलहाल में हम बताते नहीं कि हम शादीशुदा ना हनी, लेकिन जो हमार बबुआ बा दीदी के लइका बा, लेकिन मान लीजिए कि हमरे लइका हा, ओकरा बिना हम रह ना पाइना। रउआ सबके बता तनी कि एगो मान ली कि अगर एगो जन्म दे वाली मतारी एगो पोसे वाली मतारी दोगो होखेली जा, तब बड़ होखेली सन जे पोल पास के जवान करेला वो बड़ होखेली सन। जन्म दे वाली मतारी तो आजकल के दुनिया में का होता